खानपुर महर पुलिस ख़िलाफ़ु मेघवाड़ बि सवें माण्हू रोड ते निकिरी आया एतिजाज धरणो मेघवाड़ बि अमरलाल परप कुमार लाल चंद हीरा लाल ऐं ॿिनि खां सवें माण्हुनि में प्ले कार्ड खणी रैली कढी पंज गली चौक ते धरणो होयो हिन मौक़े ते मुज़ाहिरीन एतजाज कंदे चयो त खानपुर महर पुलिस ॿ ॾींहं अॻु गुरू नानक मंदर में नियाणी सां छेड़ाड़ करण जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार कयल नौजवान विजय कुमार ते वहशाणो तशद करे

जंहिं जे करे शहरनि खे सख़्तु परेशानी जो मुंहं ॾिसणो पइजी रहियो आहे तव्हांखे आगाह कंदा हलो खानपुर महर पुलिस बि समय माण्हू रोड ते निकिरी आया हिन मौके ते अमर लाल परप कुमार लाल चंद हीरा लाल ऐं ॿिनि में माकाई स्टाफ खां रैली कढी पंज गली, गली चौंक ते धरणो हयो

यादि रहि ॿ ॾींहं अॻु नौजवान विजय कुमार खे गुरु नानक राम मंदिर में नानी सां छेड़ करण जे इल्ज़ाम हेठितार करे लाकुब कयो वियो जे एतिजाज ऐं धरणे सबबि पंज गली चौक ते ट्रैफ़िक जी आम तरफ़ मु थी वई ऐं शहरनि खे सख़्तु परेशानी जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे